चलो मर्दे बारिश आ गई। चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम। उ जनसुराज पार्टी की ओर से एगो स्कीम आइल बा। स्कीम आइल बा? अभी सरकार बनल हइले ना जन सूरज के आ स्कीमो आ गइल बा। ई कौन स्कीम है भाई? देखी चाचा, ये एगो कार्ड बनता जना के नाम हो जन सूरज परिवार लाभ कार्ड। लाभ कार्ड? हाँ अब वो होता होने से बैठी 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 पहले बैठी कुर्सी का होने से। तो एगो बात बताई लोगी, जन सूरज परिवार लाभ कार्ड से फायदा का चीज बा? देखी चाचा, फायदा एकर ई बा कि अगर जनसुराज जीतता, अगर जनसुराज के सरकार आवता, तो रउरा परिवार में एक आदमी के ई कार्ड बनी, यानी रउरा पत्नी के नाम से ई कार्ड बनी और रउरा पत्नी के हर महीना 20,000 रुपया अकाउंट में आई। अगर जनसुराज सत्ता में आवता तब 20,000 हर महीना 20,000 रुपया आई। ये तो बहुत बढ़िया स्कीम बा। जी चाचा, अगर जन सूरज के सरकार बनत तटे तो पूरा बिहार भर के लोग के ई योजना का फायदा मिली। अच्छा, कहीं जन सूरज पार्टी जीते खातिर पूरा बिहार भर के लालच नहीं खनु देत? अरे ना चाचा, ई प्रशांत किशोर जी के आदेश से ही सब होता नु, उहे के आदेश बा। बुलाई महाराज, चाची के बुलाई, बन जाऊं हो के। तब एगो काम करी, हमारे दूगो लड़का बना सन, हम बनी, हमारे परिवार के बुलावा तनी, हमारा घर में सब कोई के बना दी। ई बहुत बढ़िया योजना बा। अरे महाराज, ये मन थोड़े सब केहू के बनी, अरे एगो परिवार में एक आदमी के बनी। अच्छा समझ गई नहीं। अच्छा एगो बात बताई, एमे का लागता? देखिए, हमें आधार कार्ड लगी, आ एगो मोबाइल नंबर लगी, और वही नंबर पे एगो OTP जाई उ लगी, और कार्ड बन के तैयार हो जाई। अच्छा, मान ली मोबाइल पर OTP जाई तो हमार मोबाइल नंबर जौन बा आधार से लिंक बा, खाता से लिंक बा। हाँ, अगर जो हमारा खाता से पैसा कट गई, चाहे हमार कोनो डॉक्यूमेंट से लिंक हो गई, हाँ, तो ओकर जवाब के दी? काहे कि अभी सरकार बनल ना, हाँ, अब बिहार में लागू हो गई परिवार लाभ कार्ड योजना बनाए के। हाँ, काला सरकार बनल रही तो कोनो बात रहा, एमे हमरा काला बुझाता। अरे चाचा, रउरा नइखे बनवावे के तो मत बनवाई, हाला काय खातिर करतनी? सब लोग रउरे खानी सोचे लगी तो। अच्छा एगो बात बताई लोगी, आपन आपन सरकार बनाए खातिर कौन कौन योजना लेके आई लोग? तेजस्वी भैया कहता रहे माई बहनी योजना लेके हम आवतनी। हाँ, प्रत्येक माई बहनी के खाता में 2500 रुपया हम दे हैं हर महीना। और जन सूरज पार्टी के प्रशांत किशोर कहता रहे जो हर महीना हम प्रत्येक परिवार में 20,000 रुपया दे। और नीतीश चाचा कहता रहे वो तो जौन कहलन जौन लागू कैलन तन तो हो गई। जैसे मान लो जो पेंशन बा, पेंशन 400 मिलत तो 1100 कह दिले, ई तो हो गई। अब कहले बड़े चाचा कि जे 1 तारीख से बिजली फ्री 125 यूनिट जराए के, तो उ अब जरूरत है। अब देखिए, अब महीना में आया चाहे सप्ताह में आया चाहे 15 दिन पर एक फिर बिल नहीं खा निकलो। अपन अपन सरकार बनाए खातिर बिहार के जनता के ये सब लालच देहल जरूरी बा। अब मतदान के बादे पता चली कि जे बिहार के लोग कौना पार्टी के ओर गई रहल। हम तो कहें जो रउआ लोगिन चाहे हम सब जितना भी बिहार वासी बना विकास के जिताई लोगिन एकदम। अरे चाचा, तेजस्वी भैया, नीतीश कुमार आ प्रशांत किशोर के बाद चौथा विकास के आ गई। अरे भाई, कहे का मतलब बा जे बिहार खातिर जे लड़ी, बिहार खातिर कुछ करी, बिहार में विकसित काम करी, ओकरे के नु जितावल जरूरी बा। अब वो जमाना नहीं खे रेडियो के या टीवी के या चिट्ठी के, एबरा मोबाइल का जमाना बा। एबरा मोबाइल पर सब कुछ आ जाता। अभी लोग मोबाइल पर देख के गलत सही के फैसला कर लेता। अब लोग बुर्बक नहीं खे, अब सब लोग चलाक हो गइल बा। खुद पब्लिक जान जाता जे केकर सरकार बनाए के बा, केकर नहीं के बनाए के। रहल बात है परिवार लाभ कार्ड बनवाए के, तो जब जन सूरज के पार्टी आई नु सरकार ओकर बन जाई तब देखल जाई, तब तक लोग जाई लोगी चाट के रख दलन, मार के